इस सभा में बस दुइये गो लाइन कहे कि जितना भी लोग कटाक्ष कर रहल बा उनकरा के बा कि हमरा रही त तू इने कर उखाड़ ले बाका, हमरा रही त तू इने कर उखाड़ ले बाका, ज्यादा भाषणबाजी कही के बिगाड़ ले बाका। ए भाई कि हम ना ये तहरा लोग कि हमरा रही त तू इने कर उखाड़ ले बाका, हमरा रही त तू इने कर उखाड़ ले बाका, उखाड़ ले बाका। और का के कहले बा नचनिया आजादा अंग्रेजी बोल के उखाड़ ले बाका।